एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में नरेश शर्मा। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें 10 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें लेई जम्मू दी सांबा थाह्रा सवां मती महत्वै आह्ली ढांचागत परियोजनाएं दा उद्घाटन कीता। रक्षा मंत्री होरें आखेआ जे पिछले 3 ब'रें च शिड़क ते पुलें दे निर्माण च होए दे बाद्धे करी जिनें इलाकें च पुज्जत नेईं ऐ ही, उत्थै विकास होआ ऐ ते बन्ने गी होर बी सुरक्षित बनाया गेआ ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे दुनिया भारत दी अगुवाई च अग्गें बधने लेई त्यार ऐ। भारती सेना अज्जै-कल्लै दी तकनीकें कन्नै पूरी चाल्ली लैस ऐ ते इक मजबूत आर्थिक शक्ति ऐ। साढ़े बन्ने सदा कोला हून मते सुरक्षित न। राजस्व सचिव होरें ऑनलाइन राजस्व सेवा दा जायजा लैता। सरकार ने नागरिक आधारित सेवाएं दी पुज्जत गी होर बेहतर बनाने लेई छे होर सेवाएं गी जोड़ेआ ऐ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें जम्मू खित्ते दे सांबा जिले च सीमा सड़क संगठन, बीआरओ, आसेआ बनाई गेदी 90 महत्वपूर्ण ढांचागत परियोजनाएं दा उद्घाटन कीता। इनें परियोजनाएं दे निर्माण च 2941 करोड़ रपें दी लागत आई ऐ। इंदे च 21 शिड़कां, 64 पुल, इक सुरंग, दो हवाई पट्टियां ते दो हेलीपैड शामिल न। रक्षा मंत्री होरें बिश्नाह कोलपुर फुलपुर रस्ते पर करीबन 423 मीटर लम्मे देवक पुल दा उद्घाटन कीता। एह् पुल सुरक्षा बलें आस्तै सामरिक नजरिए कन्नै बी महत्वपूर्ण ऐ। इसदे कन्नै सैनिकें गी भारी उपकरण ते होर दूआ समेयान जां फ्ही गड्डियें दी बन्ने आह्ले इलाके तगर लेई जाने च सखाल होग। एह्दे कन्नै खेतर दे समाजिक आर्थिक विकास गी बी बल थ्होग। रक्षा मंत्री होरें 99 परियोजनाएं दा वर्चुअल माध्यम राहें उद्घाटन कीता। देवक पुल जम्मू कश्मीर लेई खास महत्व रखदा ऐ, की जे ओह् बीआरओ आसेआ बनाए गेदे 90 ढांचागत परियोजनाएं च शामिल ऐ। कुल 90 परियोजनाएं चा 11 जम्मू कश्मीर च, 26 लद्दाख च, 36 अरुणाचल प्रदेश च, पंज मिजोरम च, त्रै हिमाचल प्रदेश, सिक्किम, उत्तराखंड ते पच्छम बंगाल च दो-दो ते राजस्थान ते अंडमान निकोबार च इक-इक परियोजना शामिल ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे पिछले 3 ब'रें च सीमा सड़क संगठन आसेआ शिड़कें ते पुलें दे निर्माण च तेजी कन्नै केई महत्वै आह्लियां ते सामरिक परियोजनाएं दा कम्म मुकम्मल होई गेआ ऐ, जेह्दे कन्नै रक्षा सरबंधी त्यारियें गी बल थ्होआ ऐ। उनें आखेआ जे असल उपलब्धि एह् ऐ जे महत्वै आह्लियां परियोजनां शुरू होन ते एह् समें सिर पूरियां बी होई जान। उनें आखेआ जे जिनें इलाकें च पुज्जत नेईं ही, उत्थें मूल ढांचे दा विकास करना बीआरओ लेई सौखा कम्म होई गेआ ऐ। 900 दिनों में लगभग 300 रोड्स, ब्रिजेस और टनल्स, इन सब का जो है लोकार्पण हुआ है। जिस तरह से आप अपने कार्यों के माध्यम से सीमावर्ती इलाकों में इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट कर रहे हैं, वह भारत की सीमाओं को तो सुरक्षित बनाता ही है, साथ ही साथ इस क्षेत्र की सोशियो इकोनॉमिक डेवलपमेंट यानी सामाजिक आर्थिक विकास में भी अपनी बहुत ही महत्वपूर्ण भूमिका का निर्वाह कर रहा है। आज 90 प्रोजेक्ट्स का इनॉग्रेशन हो रहा है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे पिछले माली ब'रे च साढ़ी घरेलू रक्षा उत्पादन 1 लक्ख करोड़ रपें दे रिकार्ड आंकड़े गी पार करी गेआ ते रक्षा निर्यात 60,000 करोड़ रपें दे आंकड़े गी पार कीता। एह् गल्ल उनें अज्ज आईआईटी जम्मू च भारती रक्षा उत्पादक सरबंधी सोसाइटी, एसआईडीएम, आसेआ आयोजित नार्थ टेक सिम्पोजियम 2023 गी संबोधित करदे होई आखी। केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई तैह्त मुल्खै नै साइंस ते टेक्नोलाजी दे खेतर च तेजी कन्नै विकास हुंदा दिक्खेआ ऐ, कीजे साढ़ी प्रगतिशील सरकार तकनीकी दखल राएं समावेशी ते टिकाऊ विकास पर ध्यान देआ'रदी ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आईआईटी जम्मू च लग्गे दे नार्थ टेक सिम्पोजियम 2023 च भाशन दिंदे होई एह् गल्ल आखी। उनें आखेआ जे भारत दुनिया दी अगुवाई करने लेई त्यार ऐ, कीजे भारत दी फौज हून तकनीकी आधारित ऐ ते भारत आर्थिक शक्ति बनी चुके दा ऐ। आकाशवाणी जम्मू कन्नै गल्ल करदे होई डीजी बीआरओ होरें इनें परियोजनाएं दे सामरिक महत्व गी उजागर कीता। DG BRO lieutenant general Rajiv Chaudhary होरें आखेआ। आज हम देवक ब्रिज पर खड़े हैं, जो फूलपुर और कोलपुर को जोड़ता है। ये 423 मीटर लंबा ब्रिज, जिसकी यहाँ के लोकल निवासियों को बहुत ज़्यादा ज़रूरत थी और सामरिक दृष्टि से भी ये बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि ये मात्र 3.5 किलोमीटर अंतर्राष्ट्रीय सीमा से दूर है, जो हमारी फोर्सेस के लिए बहुत महत्वपूर्ण है, अगर हमें फोर्सेस को इधर से उधर मूव करना पड़े इस एक्सिस पर। दूसरा, जो बाकी 89 प्रोजेक्ट्स हमारे नॉर्दर्न बॉर्डर्स पे और बाकी जगह पर, उनका भी बहुत ज़्यादा महत्वपूर्ण योगदान है हमारी सिक्योरिटी मैट्रिक्स को स्ट्रॉन्ग करने में। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें रामबन दे कैली पासी नाले पर बनाए गेदे दो लेन आले 35 मीटर लम्मे ते 12 मीटर चौड़े पुल दा वर्चुअल माध्यम राएं उद्घाटन कीता। इस मौके पर कमांडर सुपरिटेंडिंग इंजीनियर होरें पुल दे महत्व बारै दसदे होई आखेआ। ये डबल लेन ब्रिज है और इसकी लागत 2.92 करोड़ है। हमने रिकॉर्ड समय में इसको समाप्त किया है। इस ब्रिज के बनने से न सिर्फ NH 44 को हम जोड़ पाएंगे रामबन डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर से, बल्कि ये एक बाईपास की तरह काम करेगा। ये संगलदान रेलवे स्टेशन के लिए एक कम्युनिकेशन की लाइफलाइन होगा। कठुआ दी नगरी थाहर दे लोकें नमें डबल लेन आले पुल दी सौगात करी बड़े मते खुश न। इस पुल दा रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें ई सरिस्ते राएं उद्घाटन कीता। उद्घाटन करने आली थाहर इस मौके पर म्युनिसिपल काउंसिल नगरी दे चेयरमैन ते बीआरओ दे अफसर गरीब दास ते मन्ने परमन्ने दे लोक मौजूद रेह। इस पुल पर 12 करोड़ रपे दी लागत आई ऐ। इसदे अलावा दयाला चक शिड़क पर दो होर लौहके पुलें गी लोकें दे निमित्त बी लाया गेआ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै नरेश शर्मा। राजौरी जिले दे नारला इलाके च टाकरा भखी पेआ ऐ। एडीजीपी जम्मू मुकेश सिंह हुंदे मुजब पुलस ते सेना दा सांझा दल इलाके च आतंकवाद रोधी अभियान च लग्गे दा ऐ। खीरी खबरां थ्होने तोड़ी गोलीबारी जारी ही। होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। राजस्व सचिव डाक्टर पीयूष सिंगला होरें अज्ज जमीनें दे रिकार्ड दे प्रबंधन सरबंधी जम्मू कश्मीर एजेंसी, जम्मू ते कश्मीर ई-गवर्नेंस एजेंसी, IT मैह्कमे ते नेशनल इंफॉर्मेशन सेंटर दे नुमाइंदें कन्नै व्यापक जायजा बैठक लाई। इस दौरान जानकारी दित्ती गेई जे राई-बाई सरबंधी प्रमाण पत्र ते जिमीं दे इंतकाल सरबंधी प्रमाण पत्र सेवा त्यार करी लैती गेदी ऐ। इसलै एह्दी जांच कीती जा करदी ऐ। इ'नें सेवाएं गी इस म्हीने दे खीरै तोड़ी शुरू कीता जाई सकदा ऐ। एह्दे इलावा जाति सरबंधी प्रमाण पत्र ते होर दूई नमीं सेवाएं गी बी जोड़ेआ गेआ ऐ। एह् सारियां सेवां जन सुगम पोर्टल पर ते किश सेवां जेह्ड़ियां राजस्व प्लस पर न गी डिजी लॉकर कन्नै जोड़ेआ गेआ ऐ। सारियें सेवाएं गी डिजी लॉकर कन्नै जोड़ने गी तरजीह् दित्ती जा करदी ऐ। डोडा जिले दे भद्रवाह कोल उंचाई पर जाई घाटी सैल्ली घाऽ आह्ली थाह्र इस रुत्तै च सैर सपाटे आह्ले लोकें गितै पसंदा दी थाह्र बनी गेई ऐ। भद्रवाह दे एडिशनल डिप्टी कमिशनर दिलमीर चौधरी हुंदे मताबक इस ब'रै मई कोला लेइयै सितंबर म्हीने बश्कार रिकार्ड 4 लक्ख सैलानियें इस जाई घाटी दा दौरा लाया। इंदे चा 1,20,000 विद्यार्थी बी शामल हे। एह् घाटी देवदार दे जंगलें कन्नै घिरी दी ऐ। घाटी च तकरीबन 9 किलोमीटर घाऽ दा मैदान ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे विद्यार्थियें आधारित ते नतीजाकुन शिक्षा युवा पीढ़ी गी सशक्त बनाग, ओह् नमें हुनर सिक्खन ते सफलता दे भित्त खोह्लन। उपराज्यपाल होरें युवाएं गी भविक्ख लेई त्यार रौह्ने ते उंदे रस्तें च औने आह्ली चुनौतियें ते मौकें लेई अपने आपा गी त्यार करने लेई गलाया। जम्मू च लोआए गेदे मेधावी छात्र सम्मेलन समारोह गी संबोधित करदे होई उ'नें गलाया जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च जी20 नमीं दिल्ली घोशणा ऐतिहासिक ऐ। भारत दुनिया लेई नमीं मेद ऐ। युवा पीढ़ी गी 21मीं सदी गी भारत दी सदी बनाने लेई इक मौके दे तौरै पर लैना लोड़चदा ऐ। कुल भारती बपार मंडल फेडरेशन दा इक डेलीगेशन अज्ज राजभवन जम्मू च जाइयै उपराज्यपाल होरें गी मिलेआ। केंद्र शासित प्रदेश दे प्रशासन आसेआ जम्मू कश्मीर च उद्योग ते कारोबार गी बढ़ावा देने लेई केई सारियें पैह्लकदमियें गितै डेलीगेशन ने उपराज्यपाल हुंदा धन्नवाद कीता। डेलीगेशन ने कारोबारी समुदाय दे बक्ख-बक्ख मुद्दें बारै उपराज्यपाल होरें गी जानकारी दित्ती। उपराज्यपाल होरें डेलीगेशन दे मैंबरें गी उंदी जायज मंगें दा नबेड़ा करने ते उंदे हितें दी हिफाजत करने दा भरोसा दित्ता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज राजभवन जम्मू च कविता संग्रैह् सांग ऑफ ए वेलेड वुमन दा विमोचन कीता। एह् कविता संग्रैह् सुश्री सुमेधा मनहास होरें लिखे दा ऐ। उपराज्यपाल होरें 16 ब'रें दी बरेसू दी सुमेधा मनहास हुंदी सराह्ना कीती ते भविक्ख च कामयाबी लेई शुभकामनां दित्तियां। जिले दे नौजवानें च हुनर गी बढ़ावा देने ते रोजगार उपलब्ध कराने लेई अज्ज आईटीआई कालेज उधमपुर च सहायक इलैक्ट्रीशियनें लेई म्हारत दे विकास सरबंधी इक कोर्स दी शुरुआत कीती गेई। रोजगार सरबंधी ज्वाइंट डायरेक्टर डाक्टर खालिद हुसैन मलिक होरें इस कोर्स दा औपचारिक उद्घाटन कीता। अज्ज शुरू कीते गेदे बैच च उधमपुर दे बक्ख-बक्ख इलाकें दे कुल 25 विद्यार्थी इक म्हीने तोड़ी सिखलाई लैङन। जिला रोजगार ते कौंसलिंग सैंटर उधमपुर आसेआ सरकारी योजना मुमकिन तैह्त जिले दे बेरोजगार नौजवानें गी द'ऊं कारोबारी वाहन बी दित्ते गे। आकाशवाणी जम्मू कन्नै गल्लबात करदे होई रोजगार सरबंधी ज्वाइंट डायरेक्टर डाक्टर खालिद हुसैन मलिक होरें आखेआ जे हमारे मेगा जॉब फेयर भी आने वाला है अक्टूबर में, जम्मू के अंदर होगा। इसमें पूरे भारत से, पूरी इंडिया से जो है कंपनीज पार्टिसिपेट करेंगी, उनकी मल्टीनेशनल कॉर्पोरेशन भी पार्टिसिपेट करेंगी। हर डिस्ट्रिक्ट में हम चार-चार जॉब फेयर कर रहे हैं। हमारे एडी मैम को मैं अप्रिशिएट करता हूँ कोर्स के लिए भी, प्लस उनने भी अपने टारगेट अचीव कर लिए हैं। जनरल जोरावर सिंह मेमोरियल एजुकेशन ते चैरिटेबल ट्रस्ट ने परिवर्तन एक सोच चैरिटेबल ट्रस्ट ते धर्मार्थ ट्रस्ट ने महाराजा रणवीर सिंह होरें गी उंदी पुण्यतिथि पर रणवेश्वर मंदर जम्मू च श्रद्धा सुमन अर्पित कीते। इस मौके पर वक्ताएं महाराजा रणवीर सिंह हुंदे आसेआ कीते गेदे केई सारे सुधारें ते समाजी बदलावें गी उजागर कीता। भ्रश्टाचार कन्नै निब्बड़ने ते नैतिक कदरें गी बढ़ावा देने दे यत्नें दे तौरै पर सरकारी डिग्री कालेज चतरू च भ्रश्टाचार मुक्त भारत विशे पर प्रोग्राम लोआया गेआ। कालेज दे प्रधानाचार्य डाक्टर वेद कुमार होरें इस प्रोग्राम दी अध्यक्षता कीती। विद्यार्थियें, अध्यापकें ते वक्ताएं च इस प्रोग्राम गी लेइयै बड़ा मता उत्साह दिक्खेआ गेआ। इस दौरान भ्रश्टाचार दे मसलें पर लोऽ पाने आह्ले लैक्चर दित्ते गे। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें 10 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें लेई जम्मू कश्मीर दी सांबा थाहर थमां मती महत्वै आह्ली ढांचागत परियोजनाएं दा उद्घाटन कीता। रक्षा मंत्री होरें आखेआ जे पिछले त्र'ऊं ब'रें च शिड़क ते पुलें दे निर्माण च होए दे बाद्दे करी जिनें इलाकें च पुज्ज नेईं ही, उत्थै विकास होआ ते बन्ने होर बी सुरक्षित बनाए गे न। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे दुनिया भारत दी अगुवाई च अग्गे बधने लेई तैयार ऐ। भारतीय सेना अज्जै कल्लै दिएं तकनीकें कन्नै पूरी चाल्ली लैस ऐ ते भारत इक मजबूत आर्थिक शक्ति ऐ। साढ़े बन्ने सदा कोला मते सुरक्षित न। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।